जगदम्बे माता की जय। हाँ, अबे लोग हमार आदरणीय हरिभक्त परायण अनिलजी महाराज काजळेश्वर वसोज, हमारो मित्र बबलू महाराज हिवळणी, खूप आछे तराती ओने विचार आपणे समोर व्यक्त कीदे, आछे तराती आपण सांभळे। साधु संत केलागे, प्रथम भगती संतन कर संगा, दुजिया भगती मम कथा प्रसंगा। जीवनेर माई मनख्यार जीवन सेती विशेष बनायो छ। हा। एक मनक्या बोलच, 1000 लोक सांभळ। सांभळच, ई मनख्यार जीवनेर वात छ। वा, वा। हा। बाकी जीव जितरक छ, पण मनक्यार संस्कार छे, छे। वेगळे छ। मनक्यार संस्कार सेती हा, हा। वेगळे छ। करतानी ये जीवनेन अनमोल किमतेर के मेले छ। वा, वा। जेर किंमतच वेनी, हा, हा। ओन कच अनमोल म्हणजे जी मनक्यारो हा, हा, जीवन। जीवन छ। करतानी या जीवनेन आजी किमतीवान बनाय सारू ये वात छ, जशी भजन पूजन कशासाठी, तर माणसाला माणुसकी येण्यासाठी। मनक्यान मनक्यापणो आय सारू ये वात छ। वा रे वा। घडीभर सांभळेरो। हा वा। आणि जैसे थे वैसे। वैसे, ओर सारू जीवन छेनी। हमार रवि भ्या सुरुवातीन भजन बोलतो आणि एक वात कतो की भजनेर माई आयुष्यभर बेटेपेक्षा हा, हा। भजन एक होना मातेम बसारो। मातेम बसारो। जीवन बदलेन वेळ लागेनी। लागेनी। करतानी, हाँ, कौन कहता है भगवान आते नहीं? कौन कहता है भगवान आते नहीं? वाह, वाह। माया को, हाँ, द्रौपदी की तरह हम भुलाते नहीं। कौन कहता है भगवान सोते नहीं? वाह, वाह। कौन कहता है भगवान सोते नहीं? बोल, बोल। माँ यशोदा के जैसे सुलाते नहीं। ओ, कौन कहता है भगवान खाते नहीं? ए भैया, बोल, बोल। कौन कहता है भगवान खाते नहीं? तेरे शबरी के जैसे खिलाते नहीं। ओ, कौन कहता है भगवान नाचे नहीं? कौन कहता है भगवान नाचे नहीं? कौन कहता है भगवान नाचे नहीं? गोपियों की तरह हम नचाते नहीं। हाँ, कौन कहता है भगवान आते नहीं? वाह, वाह। द्रौपदी की तरह हम बुलाते नहीं। वाह। अच्युतम केशवम, आहा, कृष्ण दामोदरम, वाह रे वाह। राम नारायणम जानकी वल्लभम। वाह, वाह। हाँ। वेंगळेर भाजी 12 वाजता बसगी है आणि बसगी भी है। हाँ। कौन कहता है भगवान सोते नहीं? हाँ। माँ यशोदा के जैसे, हाँ, सुलाते नहीं। वाह। भगवान सोच, हावनी। पण वो यशोदा माता सरीक सवारे वाळो कोईतरी लागच। लागच। भगवान आवच, पण वो द्रौपदी सरीको बलाय वाळो कोईतरी चावच। चावच। भगवान खावच, हाँ, पण वो शबरी नाई कोईतरी खराय वाळो चावच। चावच। विनाकारण विनाकारण कोई आयेनी महाराज। विनाकारण कोई आयेनी। कोई आयेनी। हा। एक साधारण मनक्यान बलाई तो 10 वणा ये मारो आलोस करणो लागत। हा, जना मनक्या आवच। आदरा भगवान जर आपण एक प्रकारेरो आपणो सो बणायो छ तो सोपी वात छ काई? सोपी छे। सोपी वात छेनी। हा, करतानी जीवन एक प्रकारेरो देवाळो छ। ओ, अरे बाबा। ई जीवन वोरोज अंश छ, पण ई मनक्या वोरो रेर बाद भी एक प्रकारेरो काम हा। चुकीरो करतो चालच। हा। एकदा एक कवी कच जुनो, तुलसीदास। बैठा कलजुग मार कुंडली। जाऊं तो मैं कहाँ जाऊं? अब हर घर में रावण बैठा। इतने राम कहाँ से लाऊं? हाँ। कहते हो तुम जिसको अपना जड़ें खोदता, आज वही। रामायण की बातें जैसे लगती हो सपना कोई। हाँ। तब थी दासी एक मंथरा, आज वही घर घर पाऊं। घर घर पाऊं। वाह। अब हर घर में रावण बैठा। इतने राम कहाँ से लाऊं? ऊ कच की बा वो टाइम एकच दासी वेती मंथरा। हा वा। सारी सत्यानाश लगा नाकी। हा, हा। अब घरे घरे माई मंथराच महाराज। मंथराच। पण अतरा राम कतती ला? पण कतरा सत्यानाश विया? वा। वेवाळो। कई पटेती सत्यानाश आतेशी। वेवाळो। वेवाळो। येरोज नाम कलियुग छे। येरोज नाम कलियुग छे। हा। ये चालू विषय प्रिया संदीप चव्हाण काजळेश्वर येने समुद 51 रुपया बहुमान छ। आई माझी मायेचा सागर बोलेर छ करतानी। धन्यवाद, धन्यवाद। करतानी ये जीवनेर माई एक प्रकारेरो जीवन जरी सुंदर छ, जीवन जरी खूप सुंदर छ, वा। पण ये धरती पर या पहिलो पग मेलेन कारण याडी आणि बाप छ। बाप छ। आतरी वात जे मनक्यान कळगी, हा। वो मनक्यान कुणसी मंदिरेम जान धोकेर गरज छे। गरज छेनी। कुणसी देवे कन जातानी गराणो मांडेर कामच छे। फक्त याडी काईच कळ जाणो आणि बाप काईच ई। ई कळ जाणो। बस जीवन सुखी छ। हा, हा। करतानी एक फरमाईश करतानी बोलू छु। नरेश परसराम जाधव आणि अरुण परसराम जाधव, हे दोई भाई समुती 51 रुपया बहुमान छ। एक भाई बहिणेर बोलो करतानी छ। धन्यवाद, धन्यवाद। तार विरणा माध्यम बोल। हा। हा। आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार. तडपत्या उन्हात, रखरखत्या रानात, वा। राहिलीस माझ्यासाठी तू कष्टाच्या कामात. कधी मिळेल मुठभर घास, कधी घडे तिला उपवास. ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्याचे पास. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार. हो, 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 हो. नभीची चांदणी तू चंद्राची कोर, शीतल तुझी छाया मला हवी जीवनभर. तुझ्या शीतल छायेमंदी उभं आयुष्य जगेन, देवापाशी मी ग आई, आई तुलाच ग मागेन. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार. सारखो बजाते जाओ जको स्पीड बढ़ाओ जो. हा, बलदेव जाधव. हा, भियार वाढदिवसेर कार्यक्रम किदेचा छोरीरो आम. हा, ये हमार भियारे समुती 51 रुपया बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। सेवा भाया ओनेर कर्तव्य यश दिय, कमाई बरकत दिय। करतानी जीवनेर माई हा, हा। सल्ला महत्व छ। परिवार विय, मंडळ विय, काही विय, समाज विय। हा। सल्ला महत्वेर छ। गरजेर। छ नी? हाव नी। अभी हमार मंडळ छ। हा। एर माई सल्ला छ। हाव नी। हमार बबलू महाराजेर मंडळ छ। सल्ला छ। सल्ला छ। भियार मंडळ छ। वर बी सल्ला छ। सल्ला। सल्ला शिवाय काम छ? हा। म बोलियो। जना येनेन बोलेर छ, जना ये ओनेर टाइमे पर या। हा, हा। बोलेवाळ। हा। जना येन वजायेर छ, जना ऊ। वो राईट वर टाइमे वजाव। वजायेवाळ। जना थांबेर छ, जना थांब जावच। थांबेवाळ। जना येन हुकारा भरेर छ, जना भरणू लागच। भरेवाळ। ई काई छ? ई मारा सल्ला छ। सल्ला छ। येन कच सल्ला। ई छ सल्ला। सल्ला। आब जर समजा म मार हिशोबेती बोलरो छु, ई येर हिशोबेती बोलरो छ, हा। ई केवाळो म आतो कोनी, आज घरतीच बजावू छु। कोनी, कोनी। सल्ला जर न व्ही तो पच वेला आवच। पच वेला आवच। हा, सल्ला। वात काही बी। हा। सल्ला शिवाय मेळे बसे। कुणसीच वात। हा। हा। आब घर छ। हा। हा? छ नी घर? घर छ। हा। घरेर माई सासू छ, ससुरो छ, बोडी छ। वा। सारी वात छ। घरेर माई दाळ कुणस रांधेर छ, कना रांधेर छ, येर विचार कुण करिय? घरे माई बोडी। बोडी। सासून टेन्शन लेरो काही? हा, कोण? सासून काही करेरो? सासून मस्त बाजे बेटरेरो, लुळुलुक लुळुलुक टांग हलाव करेरो, अन ऑर्डर कर, ऑर्डर। टांग कुकरन हलायरो? हा? टांग को हलायरो, टांग? लुळुलुक लुळुलुक। ही नवीनच टांग हलायेर प्रकार छ, लुळुलुक लुळुलुक। हानू कर। हा भाई, ई कोनी सांभळे आपण करे? हा भाई। लुळुलुक लुळुलुक बी पडगो, पण ई सिस्टम गणपती। ये हात तो टांग छ। बाबू, ऊ कुकरन छ जे। हा? ऊ जू छ जू टांग हलाय। हा। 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 अन बोडीन काही केरो? हा, हुकुम चला नी जागे पडती। हा। हा। टांग हलावणं बी चालू। अन ऑर्डर बी चालू। ऑर्डर बी चालू। पाणी ला। हा। चहा ला। चहा। हा। लगे बाटी। बाटी। भाजी पटरी कोनी काही, दुसर बणा। दुसर बणा नी, आपणो काही जारो तेल लागे। बरोबर। हा। ही वात छ। हीच वात छ। हा। पण काही काही सासू अतरी बेकार छ। घणी शिल्लक छ। काही काही, काही काही। हा। काही काही। तमेन कोण केरे बनी, अरे बेटो। तम बेटी तो करन हम बोलरे साहब। हा। एवढी कोई छे। एवढी बी चल गे। एवढी आधी गेलो तो। हा। जे काही छ ते आप सारी तमार भरोसे प्रोग्राम छ। बस, बस, तम बेटो याडियो, नी तो काही करूच। हा। अन खरो खरो जी फोकस अतरा खतरनाक, तम चली गी तो काही दिसाय नी हमें। काही दिसाय नी। एक बी नरी तो। हा, मेरा रुक जाओ, आपण बजेट चाहिए बस। हा। देखो, ऑर्डर चलायरो। हा। टेन्शन लेर। लेर छे। लेर छे। पण काही काही सासू अतरी खतरनाक छ। हा। सुतऱ्याहून जको उठच हो। हा। चुले कन आन बेटस। हातेम लेलो तू दात घसेरो काळो। काळो मंजन। बोडी स्वयंपाक करू करेच नी, दात घसू करेच नी, वत थुकच। हा। फक्त यात्रीच बात देखत तू। तेल कतराक ना। हा? हा, तेलेर ज्यादा जोर। तेल जर ज्यादा नाक दिनी। मरगी वात। उ दात घसतू घसतूच कसं। अतरा अतरा तेल नाके तो तू मार छुरान सवार भीक मागेन लगायची। हा। भीक मागेन लगायची। हाव ने। ई कोण कच? ई सासू। लुळुक लुळुक, हा। तू ई सासू करत पण वो मासी समजा मुलं। कोण रे वा? हा? तू याडी तोन कोण केरो मग? मग सासून केरो। हा। हा। तू ही सासूच ची ढेर, पण तू आजची। मग ताप भकम गणाधिकार मन। हा। तू ठीक ची। हा। केपी केपी गेला कारण तिचं डेंजर रच। हा, काही काही म्हणून लागत ना महाराज। हा। देखो। चिटके रे तर। चिटके नी करन तर होत भेटायचं। देखो जो बा, आम आप लायो तर मग आपलं। येन चिटके नी। हा, चिटके नी। हा, हा, येन चिटके नी। ठीक, चल बरं। हा, चाय नी रे। तो? हा। सल्लार वात छौ। हा। हा? सल्ला गरजेर छ। काई काई सासू चुलेकन बेटी रच, फेट्या मा वलाय तू ती डोकरी, इमानदारी। अतरा भिडन बेट रच चुलेकन। हा, बळगी ती काय? बळगी ती। तू कुकरन बोला? ओनेर तेले सामू लक्ष हेटलुडी लागी। लाग बळगो। बळगो, म बोलाय, मासी मको फेट्या बळगे। ठीक। तरी डोकरी वतच बेटी, आज बी देखन आयच परबाती बेटीच ती। बेटीच? हा, सल्लार वात करो छू। हा। दाळ कना रांधेर छ? हो, वर बोडी देखी। बोडी दाळ चोड दिनी, सोपताळे कन जान बेसगी, दाळ सिजरी, डोकरी आई हिंडती हिंडती। हा। याडी दाळ घणी बणार सिजरी कला, पण एम नूण नाकीच क न नाकीच? अहो, सासू नाक दिनी वर हसाबेती। ऊ लाई डोकरी नुणन अतरा बोलो। नाक दिनी। नाक दिनी। उई चलगी डोकरी रे एक सोपता वर कन जान बेसगी। हा। पच आयो डोकरा मुंडो हालातो हानू। देख आयो। कुबडी टेकतो। आयो। मुंडेम दात छे तरी बी। तरी। कुकर? आयो। कुकरो नाही तू? अरे दाबा। चलो आरो। हा। उई केरो भाकला, दाळ घणी बणा सिजरी छ, नूण कोई नाकेच क न नाकेच? अहो, हांडी केरी नेमका नाकन घेच। तू कशी लायो वांदो रात? पण आयची तो लाकला, तूच कशेन दिची? अब तमेन मग तू परिवारेर पाच छो लोकुर, 10 लोकुर स्वयंपाक जर बनाया ही तो एकदम परफेक्ट बनावती मासी। हा। पण तांडेर स्वयंपाक जर बनाया ही तो हा। ईज लागत, मन क्या लागत। हा नी। येन काही आकार कळो कोनी पाच लोकुर। येन कळो कोनी, भंडार नाही समजली तो। ई पंगत समजा ना, अतरा ओलो नूण ठलायो। हा। हांडी कला ठीक छ नाक। नाक नी, समजेन पण झपको। उई चलगो। ऊ चलगो महाराज। पच आय ओरिजिनल डायरेक्टर। पच आई बोडी। वा। दाळ घणी वेळा सिजरी छ कला, पण म नूण नाकीच कोनी, हांडी कला काही भेंडे वेगे। हा। काही वेगे। ला कला, अब तूच कसे नाराजी छी ला। ठला, ठला। उई लाई दिनी ठला तरी। स्वयंपाक वेगो, डोकरा आयो, बाटी दो। हा, अन हांडी केरी तम फक्त बेटो। तम बेटो तो घरी। बाटी खायन बेटो डोकरा, बाटी चुरली दो, दात तो वेत्तेच कोनी। हा, दात न मग। चुरली दो, दी बाटी चुरली दो। पार चुरली दो। पहिलोच कळ मुंडेम नाको, खारो डूक पूरो नुणेरस प्रोग्राम। बंद होतो। जशी खादो वशीच होटो फेक दिनो, लकडी लिदो न डोकरीन धुंडरो। कत चलगी? डोकरी कच्छ। बोडी कन बेटी पण बोडीन काही केवाळो। कसेन किये महाराज, ऊ धुंडरो वर लायसन होल्डर। ऊ कस? ऊ डोकरी परती चली आरी कला। ई लकडी लेमेलो न धुंडरो। कत मररी ती कला, तू मरेन आवगी तरी तो भाजीम नूण नाकेर आकार कळे नी। आवाज हेट। डोकरी कला जास्त शानपणो करेरच छे नी। आवाज हेट होटोच भर जायू। आवाज हेट। म अतरा कोण नूण नाकी छून खारकू वेगी कलाऊ। जना बोडी माहिती आहे। हा। कला मा, तू अतरा कोण नाकी, मै अतरा नाकी कला। हा नी। ज्यादा खारो वेन चाय नी कलाऊ। कस काही बी। हो को। जना डोकरा कला। ऊ गचप बेटो। तम अतरा अतरा नाकी छो काही कला। मनच कोनी आकार कळो कला, चोर से को। हा। मारोज प्रोग्राम हो गो, म पूर घरनी ठलकी दो कला। सल्ला लेणो छे। सल्ला न नूण नाकेर तर नाक। नाक नी। पण जे वो दाळेन सीजन मेलोच वन पूछ। वन पूछ नी हम नूण नाके। म नाकू क न नाकू? हा। बे नाकरी छू तो म नाकरी छू, तू मत नाकेस। हा। डोकरान शानपण करेर कामच छे वर। वन काई लेणो छ, माल मसालेरो, हाजरो खोडू। सल्ला छे बिगड़ेवाळो। 100%। सल्ला छे तो पाच लोकूर स्वयंपाकेम जर बिगाडवच तो सल्ला छे तो आवडा भलो समाज, आवडा भलो विषय काहीच चाल सके। काय वर सल्ला, जे सल्ला योग्य विय, हा। वर सल्ला लेन हरकत छे नी। विचार आचे विय, पछू वागरी हो, भिकारी हो, कोई हो। कोई रो। विचार आचे लो, विचार खराब विय, लो मत। कोई रो, छे नी। हा। आचे विचारेम ताकद छ, पण विचार एक भजन र मारो, ये विचारेम, ये आचारेम। हा। भारी मोठो सरवळ, उठ जाओ रे, जाग जाओ रे, पुन्हा मळेनी वेळ। पुन्हा वेळ मळेनी। हा। वेळ पुन्हा मळेनी। मळेनी। वर सारू केरच की, हा, हा, तारो मारो जीवन पाणी ओ बुडा बुडा रे। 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 पाणी रो बुडा बुडा रे। वा, वा। मरे लगू हावा भिया किदे तारी थोडा रे, किदे तारी थोडा रे। वा, वा। ओ तारो मारो जीवन पाणी रो बुडा बुडा रे। हा, हा। तारो मारो जीवन पाणी रो बुडा बुडा रे। वा, वा। पाणी बुडबुडा नाही। जीवन। बस कतराई करतो। हावनी। कमायेर गॅरंटी छ आत। हा, महाराज। खायेर छेनी। खायेर केर गॅरंटी? कमावच कमावच मनक्यान खायेर टाइम डॉक्टर के लागच, काका, जास्ती गोडधोड खाऊ नका। हा, तुम्हाला जमत नाही हो, डायबिटीज, मरसाल। शुगर। साखरे बिमारी। चालेल नाही खायला। बरोबर। मिठो। मनक्या कमावच कमावच अन खायेर टाइम कच थोडसे तरकारी खाऊ, मसालेदार खाऊ, असो खाऊ, असो खाऊ। डॉक्टर के लागच, काका, हा, जास्ती मसालेदार, तेलकट, तिखट वगैरे असं काही खाऊ नका। तुम्हाला मूळव्याध आहे। काय आहे? मूळव्याध। याद मुळी। हा। याद मुळी। जेन वच ओन कळच। बाकीरेन काई मालम याद मुळी काईच। जेन वच ओन कळच। म्हणजे? महाराज, बेकार काम छ रो। केनी नव याद मुळी, सेवा भाया। केनी नव। विय। अरे विय कोनी, येन पूछ नी। येन पूछ। हो। एके ढेकरे पे एक मिना आवाज आहे। काय, काय? हा? काय? एके ढेकरे पर एक मिना काढोची। कुकर? ओन याद मुळी र। हा। सराण्या लातो तू, आप ठीक। आप ठीक छ ओर पोझिशन। सराण्या लावन एवढी ती मेल। बम बम ठोक। वेला वेला ती एक मिना काढोचो श्रावण भेला। कमायेर गॅरंटी छ। खायेर केरी छ? खायेर छेनी। अतरी तकलीफ रेर बाद घर कोण रोये? कमायेर गॅरंटी छ, खायेर छेनी। चालू चालू जीवनेरो आनंद लो। आनंद लो। येर तानच मत लो, लारेर पिढी काई खाय, लारेर पिढी काई करे, तू चिंता मत कर। तू चिंता मत कर, तू तारो जे आनंद छ, वो भोगन जो आते ती। वो लेला तू आंगेर आंग देखे वो जेर जाय। आजरो इतिहास। हा। तू जर 10 मजली बिल्डिंग भी बांधो तो कोई तोन पूछेवाळ छेनी। तार नाम भी लेनी कोई। कोईच कोनी। तुझरे को जाओ। तार पंगत बेटरी जावा। हा। आतेन जारोच पण ठिकाणी आता लोक बेटे। आज भजन छ, पूजन छ। बस हीच फरक छ। हीच फरक छ महाराज, मनक्यारो नी कतरारो। हीच फरक छ। करताई तारो मारो जीव। ई पाणी बुडबुडाच। पाणी बुडबुडाच। बस ई फरक दूर करे सारू। हा, हा। आयचा आतिशिक आपण करतानी। वा। हा, तारो मारो जीवन पाणी बुडा बुडा रे। तारो मारो जीव पाणीर बुडबुडा। पाणीर बुडबुडा छ, हा, व्यवस्था फरक छ, फॅसिलिटी फरक छ, फरक, फरक। पण रीत हा, हा। एक छ। सारखी। रीत सारखी छ। सारखी छ। छ नी? हाव। हा। फरक पड जावच कतीतरी। हाव नी। जना वातेर माई। हा, हा। एक फेरो निर्माण वे जावच। अरे वा। हा। करतानी केर छ की फेरो दूर करे सारू ई जीवन छ, ई फेरो दूर करे सारू ये विचार छ, फेरो दूर करे सारू भजन पूजन, हा, साधू संतेर विचार छ। अरे वा। ई फेरो दूर करे सारू, न की फेरेम पडे सारू ये वात छेई। छेई। पण आपण फेरो दूर करीच आहे। करेर प्रयत्न करिया जरा। हाव नी, हाव। हा, जीवन मळगो पण जगतू आईचे आहे। जगेर जीवन मळगो पण जगतू आई। जगतू आईचे आहे। जीवन निस्त दिसभर जगेरो छेनी। कोण? एक एक क्षण अतेशिक अनुभव लेतानी। हा, जगो। जगेरो, वोरो नाम जीवन। पण भले 30 वरस जग, हा, हा। 35 वरस जग। वा रे वा। आज काही डिमांड छेनी, 150 वरस जगी जना तर रेकॉर्ड नाम आहे। कोनी? असो काही? असो काय छे? छेनी। हा, इस खोज में न उलझे कि भगवान है या नहीं। या नहीं। इस खोज में न उलझे कि भगवान है या नहीं, बस, बल्कि इस खोज में उलझे कि हम इंसान है या नहीं। भगवान छ क न छ एर चिंता आपण करेर छेनी। कोनी? पहिले आपण मनक्या छा काई? येर विचार करा। ई धुंडणो। ई गरजेर छ। शरीर मनक्यार छ। हा। हात छ, पग छ, नाक छ, मुंडो छ, सारी वात ठीकठाक छ। हा। पण नियत शैतानेर छ। हा। नियत शैतानेर। शैतानेर छ। ओम मजा छेनी। भगवान आज मनक्यान जीवन दिनो छ, धरतीत मेलो छ, तो येर लार काहीतरी कारण छ। एके याडीर पेटेमेती दी भाई जन्मेन आये छ, काहीतरी कारण छ। कारण छ। एके याडीर पेटेमेती एक भाई, एक भेन जन्मेन आये छ, काहीतरी कारण छ। कारण छ। कारणेशिवाय काही हा, वोर निर्मिती घणच खतरनाक छ। हा, महाराज। मोबाईलेन आपण फिंगर रच नी? हा? फिंगर सेन्सर काहीतरी रच नी? हा, ई हानु बटन दाबो फिंगर। हा, ल। बटन मत दाब, म केरो छु फक्त। हा, वो फिंगर नी हानु। हा। हा, ल। छ नी? हा, लाडकी बहीण ओपच काढ रे। अरे हाव नी, ओपच काढ रे बाई। काढ रेच, काढ रेच, बरोबर। केनी केनी सही आहे तो ओपच। हा। पण लाडकी बहीण ना, ओर पेटेमेती जन्मे हो छोरा जर ओत जान अंगुठा लगाय वो पिसा काढेर होत। अरे जमो कोनी, मग काल गोतो नी। म्हणलं मा चालत नाही, नाही बाई आण म्हणे करून। म्हणलं बाईला आणतो बा, काय इलाज आहे आता? हा। हा। तो तोन सरळ कुचू mobile number connect तारो छ, फोन पे खोललो, मोकळो वेजो। खोलरो कोनी नी, खुलरो कोनी। खुलरो कोनी मारो। हा। बंदे गायब करना जावं। आपणो ई अंगुठा छ, ई आंगळी आपण छ, ये पाची आंगळी आपणी छ। हा। ये फोनेन एक अंगुठा मॅच करलो, और नंतर ये अंगुठान छोड दन, बाकी नऊ आंगळीती लॉक खुलन दकाळो। खुलच काय? खुलेनी महाराज। आपणो अंगुठा एकच मॅच वेरो छ, बाकी आंगळी मॅच वेनी। वेनी, वेनी। असे निस्त भारतेर मा 140 कोटी लोक छ। बंदेर अलग अलग छ। आपणी 10 आंगळी फिंगरप्रिंट वेगवेगळी छ, केनी मॅच वेनी। हा, वेनी। पण ओर निर्मिती कतरी खतरनाक छ। हो। होच मॅच? वेरे वा। वेगळो सिस्टम छ। हा। हा। करतानी केर छ की ई सिस्टम अतरी खतरनाक छ ना, अतरा खतरनाक सिस्टमेम आपणेन एक मनक्या बनातानी अतेशिक मेलो छ। हा। आपणेन थोडेसे कळे छ ये वाते। हा। जीवनेर मा बार बार मळेवाळ छेनी। एक नाता तगातार एक विषय जे एक भाई बहिणेरो बोलू छु। तुमचं बोल। तोन राखी बांधे सारू आई रे मारो मोदी विरेणा। तोन राखी बांधे सारू। वा वा। आई रे मोबी रे विरेणा। वा वा। बस। ये नाता तगाता अतिशय शेती संपत्ती मोठ छ, ई निभाय सुरुवात आहे करता। हा, तोन राखी बांधे सारू आई रे मारो मोबी विरेणा। तोन राखी बांधे सारू आई रे मारो मोबी विरेणा। तोन राखी बांधे सारू आई रे मोबी रे विरेणा। तोन राखी बांधे सारू आई रे मोबी रे विरेणा। तोन देखे सारू। वा वा। तोन देखे आई रे, मोमी रे वीरे। वा, वा। कोण राखी बांधे सारू आई रे, मोमी रे वीरे। ओ, ओ, स्वामिनी नरेश जाधव करता हमार श्रावण भाऊ समुती 21 रुपयाचा धन्यवाद। तारासिंग राठोड येनेर समुती सुद्धा 51 रुपया बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। तोन राखी बांधे सारू। वा, वा। आई रे मोबी रे वीरेना। एक घरेरे माई जलमेन आय दोई बाई। वा, वा। आज का वेगी दुराई, आज का वेगी दुराई। वा, वा। बचपणेमा हालाईमा तारो पालना। तोन राखी बांधे सारू। आई रे मोबी रे वीरेला। बोलो महाराज। नेहा अर्जुन जाधव, इनेर समुती 51 रुपया बहुमान, धन्यवाद, धन्यवाद। हा। चहा। हा, याडी बाप जना मरताणी जाव, धीरे धीरे बेटीरो मायरो भुलाव। वा। भेनेती भाई दूर वेतो जाव, भाई भेनेरो ई नातो बलाव। तरी मारी भेन वाट तारी जोव, कना मारो वीरा मन लेन आव। मारे वीरा माई मन याडी दिसाव, मारे मोबी माई मन बाप दिसाव, पण मारो वीरा मती दूर दूर जाव। बचपणेरी वात आज हरदाव, बचपणेरी वात आज हरदाव। बाई बाई केतो लार लार धाटो आव, लार धाटो आव। पवित्र नातो सेती मुक्ताबाई गणेश चव्हाण, जाम मसू, इनेर समुती 51 रुपया बहुमानचं धन्यवाद, धन्यवाद। करताय जीवनेर बाई। येन किंमत का छ भा तो येर माई कारण छ की येन किंमत येर सारू छ की येर माई बना चेपलेरो हिंडच पण अवलादेन खांदे पर लेताणी हिंडच, बाप मळच करताणी येर किंमत हा, हा। वेगळी छ। येर माई स्वतः भूक रेताणी अवलादेन पेट भरन बाटी खरायवाळ याडी मरच करताणी येर किंमत थोडा हा, हा, वेगळी छ। असे लोक छ करताणी किंमत वेगळी छ। अतरा बोलतो हो। मार सेवानाथ विराम देचू। आदो, आदो रे भाया बोलादी, आदो रे सेवा भाया, भाया ओ मरमा रे, भाया ओ रे। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय।